त पति अउ पत्नी में सुमति राखव, बिरले जोड़ी मन बने बने होही। अउ जे पति बने हे, अनुकूल हे ना, त भगवान के धन्यवाद करो, ददा, अइसने मोला पति मिले हे कही। त, हाँ, जे दिन उपास रही नी, ती दिन पिकाथे अजरहा म। कइसे? जेकर घर पति बने हे, पति बने पूजा पाठ हे नी, त ओ पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे, ते मरत रह, रहे रह, हमन नी रहन। ये, हमन कमाबो धमाबो, तोर सेती उपास रबो। या, कई झन खवई अउ कमईच में मर गे ओमन। कभी नी जाने भगवान के पूजा पाठ, अइसने झलोक हे। अउ कोनो घर पति पत्नी दोनों बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे ब्राह्मण तइसने ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास धास गा। हव, अब माताच मन भारी उपास रथे। ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे कई झन माता मन, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रथे हो यहाँ। त उदान मिले दार बे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमान मन नल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा म रही चले हे गा। हाँ, सास ला लुगरा दे तहन उपास रहे। कइसे? कम लुगरा उपास चले हे। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेरवेट दे दे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। दाई मन तीजा के दिन मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटराक नानथा। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे त घुसिया जाही, "कहाँ जात हस ओ?" कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन।" आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अब बहिनी बहिनी सकला रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चांटिया, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावत। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबाथे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर बई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया।" "त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास ही।" लेकिन कइसनो रहे, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण अउ ब्राह्मणी के आत्मा दुखत हे, बाल बच्चा नइ हे। ब्राह्मणी रोत रहय त ब्राह्मण आगे गा, कहे लगे, "हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो।" त कइसे करबो मालिक? कथे, "एक काम कर, चल भगवान के दरबार, चित्रकूट जिला ले कांसीपुरी लगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के दरबार चले लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। हाँ, तइसे कनी, एको कनी भगवान बर टांगा वो। अभी दुर्गा दाई आ रही, देखे हो ना, वहाँ आठ ठन हाथ ले से छतरा दृश्य। अरे मांगे बर कम से कम हाथ ला टांगे लागथे दाई ददा हो। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला छूटे रे बेटी से बने। एला उलाओ, एला बजाओ, तब कथा म आनंद आही। सब ला ताली बजाना हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, धरती माँ शेरा वाली, सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे ब्राह्मण अउ ब्राह्मणी, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। कइसे? जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरही चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ। लाबिया सेजल फैंसी स्टोर अंजोरा की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। टिकेश्वर ध्रुव सिंहपुर वाले की ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। श्रीमती सुहाता बाई साहू अंजोरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। यादव टेंट हाउस एवं साउंड सर्विस अंजोरा की ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। डिम्पल कंवर, वेदांश कंवर, लिसा कंवर की ओर से 100 रुपया मुड़केरा से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गौरव सिन्हा, उपासना सिन्हा, सिन्हा परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हरि राम मुड़केरा से सोरी परिवार की ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लीलाराम नीलमरकर, यानी कि दामिनी भाग, लक्ष्मण, हाँ, नाती नतनीन मन के ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा, टिकेश्वर, भावेश, तेजू, विक्की, तोमेश्वर, हेमराज, अंजोरा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। अमर शांति साहू, हाँ, कपड़ा वाला मन के ओर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेमेंद्र कुंजाम मुड़केरा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी शिव जी के आराधना करे लग गे। उही करा, हाँ, हाथ जोरे हे, आंख से आंसू टपके लग गे शिवलिंग में गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ, एको झन तो पुत्र दे देते, कृपा कर देते प्रभु। तब शिव जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। शिव जी डमरू त्रिशूल ले खड़े हो गे। हाँ, देखिन महाकाल ल त प्रणाम करे लगे, हर हर महादेव। कहे लगे, बेटी का इच्छा हे बोल, तें जानने वाला हस प्रभु, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथस, कृपा कर देते। शिव जी कथे, जा मेरा आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। समय बीते लग गे। हाँ, शिव जी अंतर ध्यान हो गे। हाँ, ब्राह्मण अउ ब्राह्मणी अपन निवास स्थान आ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। समय बीतत हे, गर्भ बढ़े लग गे। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 3 महीना गर्भ होइस तब तो ब्राह्मण के मन आनंद हो गे, अरे मोर घर में पुत्र के आगमन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। समय बीते लग गे 7 महीना, 7 महीना होथे सधोरी के नियम। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील अइसे हुलसी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, उधर खोल दे दादा, वहाँ माइक डाल ले, एकर मात्रा। सुंदर गर्भ बढ़े लगे 7 महीना के माता मन, हाँ, गर्भवती रथे त अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। मन आनंद हे। 7 महीना में सधोरी के नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सधोरी खवाथे। हाँ, का नाम बाबा? हाँ, शंभुराम निराला। हाँ, ओकर ओर से 50 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। 7 महीना में सधोरी नियम हे। आई, चलो निया, तोरो त बहिनी बेटी, अउ सधोरी खवाई जाते न कहे। सधोरी खवाही रंग रंग के रांधथे, अउ बिचारी कहीं नहीं सुहाय। भुंजवा उंजवा बस साथे कथे गर्भवती मन ला। हमर गांव डहर इहां झेलत हो तेला हमन का जानत हन। गर्भवती रथे ते नी सुहाय। हाँ, रंग रंग के रांधही, रखिया बरी, मुनगा, चरचरात, खाबोन दई कही। कइसे? अउ सुहाईच नी थोरे खाही। घर वाला मन झेलथे उंकर। अपन खाही त ओ कही कोकियाथे कथे। हमर गांव डहर सुने हन तेला भाई हमन थोरे जानत हन। सुने हन ते बात ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ जादा तुमन समझहू माता मन। हव, भुंजो उंजो बस साथे कथे। अउ सधोरी खवाय जाही, रंग रंग के रांधही, है नी? रांधही अउ देथे, दमांद बाबू झलोक बइठारथे, वो झेलथे बिचारा, ओला थोरे बसही। अब बेटी ल दिही, लेन बेटी, कथे, मैं नी खांव माँ, मोला बसाथे ते। ते एको ठन ल खा ले रे, तहन हमर रफा दफा कर डारबो कहे। वो एको ठन ल खा देत होही, तहन जाथे ती मन जमकाथे। सधोरी खवाय ल जरूर कहाथे, बदनाम होथे बिचारी ह, बोजत ये मन। जाय रथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 9 अउ 10 में आ जाथे। गांव के मन कथे आई, ब्राह्मणी दाई की में आ जाही तइसे लागथे रे। 9 महीना, 10 महीना, 11 महीना होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। का नाम? करण अउ अर्जुन? है? हरीश? हाँ। हाँ। करण, हाँ, हरीश अउ अभिमन्यु। हाँ, इकर जोड़ी अलग जोड़ी, इकर अलग गेंगे अभी के। पहिली के रिहिस करण अर्जुन वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना हो गे, गांव के मन कथे 10 में आथे रे, कई झन के 11 महीना बीत गे। ओ, हे को महीना ल भुला गे होही किहिस। कइसे? 12 महीना बीत गे, गांव के मन कथे, "ओ गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो हे," तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केछुआ जार हो हे, वो गर्भवती नहीं हे। 9 महीना, 10 महीना म आ जाथे या, दुनिया में चरित्र नहीं होय, तइसने कोनो लोग लइका ही। गांव में कई ठन चर्चा हो गे ददा, ब्राह्मणी ल दुख हो गे, "प्रभु, मोला का दुख धरा दे?" त शिव जी का कहे रिहिस वरदान में, ई दिन के आत। कइसे? आज एक पुण्य तिथि दिन आए हन कथा में, अब आज एक दिन अउ आबो त साले भर तो होही का? शंकर जी कहि दिस, कहि दिस, ओकर कर 9 महीना, 10 महीना नहीं चले। वो बड़ विचित्र देवता हे। शंकर जी बर अइसे देवता हे, सब देवता बर तोला ग्रहण लागही, प्रदोष लागही, छुछुआ लागही, शिव जी बर नहीं लागही। ग्रहण हे, वो दिन पूजा कर दे जा, कहीं चीज नहीं होय। कइसे? वो तो खुदे चिता मिता के राख ले चुप रहिया हे बिचारा। तब बड़े देवता बने हे। ओकर बर समय के ज्ञान नहीं हे। अतका समय में पूजा, दूसरा में समय के अवधि। हाँ, हे नी? 12 बजे तक पट बंद हो जाथे। लक्ष्मी नारायण, राधा कृष्णा, सीताराम, 12 बजे भोग लगही, तहन पट बंद, गद्दा लग गे, भगवान आराम करथे मंझनिया। तोर ददा के नी लागत हे, जागत रही हो। राजा भगवान, कइसे? घर जात हो का हो? मैं बने कथों मैं। अच्छा, दई अंजोरा म सुतना हे हम कहीं। आव, आही, आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा देवता मन समय में पूजा करबे, लेकिन शिव जी बर समय नहीं हे ददा, ते ततको जुआन चल दे, मंझनिया जाबे बइठे छे, संझा जाबे बइठे छे, आधा रात के जा बइठे छे, भोले खलखल ले धोले शिव जी ले। तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने। सियान अउ घुरुवा कथे, कइसे? 24 घंटा ओकर द्वार खुल्ला रथे जी, अउ कन्हो कर बइठार दे। निश्चित स्थान के जरूरत नहीं हे, न विशेष पूजा के जरूरत नहीं हे, कहीं के नहीं हे। एक लोटा जल लत पाबे, कइसे? एक लोटा जल समस्या हल। अब अभी शिव पूजा अतका बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा जी आए हे, शिव पुराण बोलत हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर करवार साफ कर रिस हो। अरे कथा बोलइया अउ भइया तुमन संभालव, कइसे? मैं पानी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहीं। कम दिया बरथे वो सम्मार के, इतना दिया बरही, अउ जे दिन सम्मार के दिया बरही नी, ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। हाँ, आज शंकर जी के मंदिर में जाना हे रे, बफर सिस्टम हे कहीं। वो तोर दिया बारत देरी हे गा, तोर ते लहुटत देरी नहीं हे। ते माटी नी निकलबे, कुकुर झपा जाथे वो। काबर वो तो कांचा पाक कर दिया मिलत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की।